का कहिथंव जानथस धनंजय? का कहिथस गा? ले सुना त तहूँ कुछु कही कहिथंव। मैं? हाँ। ए रे सुन बेटा। ले सुना। आई राम लक्ष्मण राम, श्याम लक्ष्मण राम। अच्छा। भैया। हाँ भाई धनंजय। ये राम लक्ष्मण राम, श्याम लक्ष्मण राम। अच्छा। और सुमिरन संत समान। अउ सबसे ज्यादा ओला सुमिरन भैया अउ गौरी के। नारे नारे ना, नारे नारे ना। भैया। हाँ भाई। अउ बेटी करे सरगम सरगम। अच्छा, अच्छा, बोल भाई। तबला करे धेताम धेताम। अच्छा। अउ सबसे ज्यादा ओला सुमरा भैया। अच्छा। अउ अंजनी के। नारे भैया। हाँ भाई। ये जे मोर जैसे जैसे बनिस हे, हाँ। वैसे मैं सुनाया। अच्छा। अब तहूँ कुछु कहीं सुना दे न जी। अउ सुनाय परही मोला रे। बिना सुनाए कैसे मैं सुनहूँ? मैं कहे तोला सुना दे कहिके। हाँ। तैं सुनाए, अब तैं कहे मोला सुना दे कहिके, त महूँ सुनाय परही। काबर एक दूसरैया के हम दूनों संगी बन के रात ला पहाय ला आए। ले ठीक हे भाई, ये ले सुन। ले सुन। अब ध्यान दे के सुनबे ना। हाँ जी। आए? सही बात है भैया। तो उठ बैठ कसरत करे, धनंजय। तो उठ बैठ कसरत करे, अउ दूनों हाथ गुदगुल म पड़े। अउ जतके चपकव ततके चकरावय धनंजय। अउ काटी काटी के अलग। कैसे? ए दूसरैया बलाय हे ना? हाँ, हाँ, हाँ। ए दई तोर मुख ला टारे लगही, कइसे लगही? का गलत कहि डरे मोर जोड़ी? हाँ, मैं तोर बिहाता, तैं मोर जोड़ी। एती आ। का कहे तैं? नहीं जाने तैं? नहीं जाने हो तभे तो पूछहूँ कहिथँव। दे ना गुड्डू मेर पूछ ले। ए जान डरही गो। का कही भांचा? का कही बता। बता भांचा। बता दे भांचा, तोर पाँव परों मैं, तोर परई हा तोला इनाम देहूँ गो। का कहिस हे बता। भैया। नहीं जाने रे। का कहे हस? धनंजय, जेन रहे संग साथ तेन जाने मन के बात। मन के बात। त तहूँ मोर संग म हस तेनो नहीं जाने रे, त बाबू नानक का जानही रे। नहीं भैया। तैं कहे हस उठ बैठ का व्यायाम करव। व्यायाम नहीं रे, कसरत कथे। कसरत। हाँ। आय? नहीं जाने? हाँ, नहीं जाने तभे पूछे हँव। उठ बैठ कसरत करे। कसरत करे। एह काय जानथस? मैं जानते पूछते हो काबर भाई? ए दे रे, ए दे। कैसे दे? बिजयतरई ले आ कुंडा। हाँ। अउ कुंडा के मन कर दिन मोल मुंडा। हाँ। उहाँ दौड़त आय पेड़ी रे। पेड़ी? हाँ। हाँ। त उहों दू ठन परे रहे। हाँ। ओ मेर देख करे रे, पुलिया ऊपर खड़े खड़े। वही ना। हाँ। अब मैं अइसे करके देखंव। ओ कहूँ कहिबे त फेर उठाय, फेर बइठे। मैं अकबकाय रहेंव रे। कहाँ भैया? ओ पांड़े हरे। पांड़े हे गा? हाँ, पांड़े हे। हाँ, हाँ, हाँ। धाय उठे, धाय बइठे। सही बात। ओतकेच म मोर याद आ गे रे। का चीज? यही बात हे। हाँ, हाँ, हाँ। उठ बइठ कसरत करे, दूनों हाथ गुदगुल म पड़े। गुदगुल म पड़े। ये दूनों हाथ गुदगुल काय जानथस? नहीं जानंव भैया। कुम्हार मन अइसे करके चक्का ला जोर से चलाथे। अइसे? हाँ। हाँ। अउ उहाँ झउहाँ जाथे, अउ ए मेर कुटकुट ले मस्त माटी रखे रथे। ओला टप ले धरथे, अउ लान के म टप ले मड़ा देथे। तभे भैया। अउ वो ह ना, जतके कन चपकथे, हाँ। थोड़ा चपकथे, दिया बन जाथे रे। हाँ? हाँ, हाँ। अउ थोड़ा अउ ज्यादा चपक देथे रे, त तावा बन जाथे रे। अउ थोड़ा अउ बने ज्यादा चपक जाथे रे। हाँ। त बने बन जाथे रे। आय। अइसे बात हे। अउ अउ कहाँ ले? अउ जतके चपकव ततके चकरावय, अउ काट काट के अलग करव रे। ये काट काट के अलग काय गा? या, वो एक ठन चीज बन गे, चक ले। चक ले काट दे रे। अइसे? अउ टप ले लेके रख दे।